आए भैया हम भैया सरिंदर करून आप सब तमाम भोजपुरिया भैया भोजपुरिया कलाकार गायक वादक सब लोग के हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार करते हुए एगो बात का चिंतन करता नहीं कि हमने के समाज में आज जौन भोजपुरी के विलुप्तता हो रहा बा, धीरे धीरे भोजपुरी समाप्त हो रहा बा। यानी कि हमने के भोजपुरी के जौन गीत संगीत हो पूर्वी निर्गुण भजन कजरी झूमर ये हमने के एगो धरोहर बा या धरोहर धीरे धीरे समाप्त हो रहा बा। कलाकार लोग गावल बजावल छोड़ देले बा। रवा लोग के बीच में एगो हम गीत सुनावे जा रहा बानी, तुमका एक पर ध्यान दिहल जाई। भाव रही पूर्वी के बात रामायण से रामचरितमानस से। देखिए भगवान श्री रामचंद्र जी लंका जाए के युद्ध करे के समय में लक्ष्मण के बाण लागल। वह भयावह स्थिति में हनुमान जी जब धौलागिर पर्वत ले आवे जाए के तैयारी में बानी, वह समय में भगवान राम हनुमान से कैसे कहने अरे लक्ष्मण के प्राण के बचई हो बूटी ले ले हो। लक्ष्मण के प्राण के बचैया बूटी ले ले। भयावह स्थिति में पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी भी दुखी बानी। आयापन सब कुछ हनुमान जी से सुना रहल बानी। हनुमान जी से कहने जी हे हनुमान, हम कवन मुंह लेके अयोध्या लौटम, वहां के लोग हमारा के का कही। सबसे पहले हमारे माई सुमित्रा का कही है, कैसे कहनी हो। अरे सुने जपई है हमरो
पई है हमरो सुमित्रा जी माई खाके जोहर मैया जाने गवाई जाने गवाई। देखिए आज हमारे बड़ा सौभाग्य के बात हो कि हमारे बाएं साइड में बैठल हमारे पुत्र बबुआ सरोज कुमार साथी जरा के लोग कहेला आज उन्हीं के स्टूडियो से गीत गावे का हमारा मौका मिलल बा। आ दाहिने साइड बैठल हमारे सबसे छोट पुत्र सुधीर कुमार जी अधेर अवस्था में हमारे तबला से संगत दे रहल बाड़े। बगल में बैठल हमारे बबुआ मुकेश जी बहुत सुंदर जोड़ी वादक और बहुत सुंदर गायक आज हमारा साथ जोड़ी से संगत करता रे। आज जौन प्रोग्राम चल रहा बा ये प्रोग्राम के रिकॉर्डिस्ट एवं वीडियो बनावे वाला बबुआ चंदन कुमार जी की ओर से। आ बगल में बैठल हमारे बहुत ही सुंदर शिवजी व्यास स्टूडियो में उपस्थित बड़े और रंजन जी भी बानी। सब लोग के उपस्थिति में सब लोग के सहायता से आज हम गीत वालों के बीच में रख रहल बानी। समय के अभाव बा हमरो इज्जतिया ए हनुमान बूटी ले ले ए भैया कहनी अरे तो लक्ष्मण के प्राण की बचई है बूटी ले ले लक्ष्मण के प्राण की बचई है बूटी ले ले ए भैया भगवान राम भी एगो समय रहे कि उन्हों पर भी पताई रहे लेकिन वो श्री राम के सहायता करे वाला हनुमान जी अपन सब कुछ दुखरा सुनावत नहीं भगवान श्री राम कैसे कहनी हो प्राणी से प्यारा हमारा लक्ष्मण भाई अरे प्राण से प्यारा प्राण से प्यारा प्राण से प्यारा हमारा है लक्ष्मण
देखाई मुँह देखाई कहत हरेंद्र हे हरि जी हनुमत ले अब आई हमने के छपरा जिला के ओरिजिनल चीज आजकल के भैया चौगुन जवन होत बा बिना ब्रेक के चौगुन कलाकार करताड़े लेकिन हमने के एगो चौगुन अलगे चीज हो जवना में ब्रेक बा ना जी ये सब बुझे के पड़ेला आई सब बिनवट चौगुन जमुना के कहल गई वो हमारा घराना से बाजेला अरे लक्ष्मण के प्राण के बचैहा ए हनुमान अरे ले ले रही लक्ष्मण के प्राण के बचई हम बूटी ले ले अरे लक्ष्मण के प्राण के बचई हम बूटी ले ले अरे लक्ष्मण के प्राण के बचई हम बूटी ले ले अरे लक्ष्मण के प्राण के बचई हम बूटी ले ले